चलेगे। तो अशी तरह हमारो केवी तो लोक रेवा, जेना हम महाराज के, जेना गवण्या के, अशी तरह विचार सुनायचं जे पास करणार, पास। हा, बस विषय सर, महाराज, बात तो एक ही सर, कुछ तो मा मरी जाना, कुछ तो बापू का खाई जा। बस हम एक ही सर, काही नाही, काही टेक्नॉलॉजी तो बन जाणी है, पण ही काही सर, काही वळख करते भरा। चांगदेव मला चांगदेव, चांगदेव, वागेर पिलपिलास। तुम्हाला आवडा सारखं आहे। हम तो भारतीय आहे, सारे आम्हाला काही नाही। मन तो कोईतरी बोलायला तर चार भजन आवत, बाई आवाज करता नाही। मन काही आवत, मार बाकी सकांश। पण टाकली ते टाकी तो। वा, वा। का? टाकणी लगा टाकी शेवटी तो। वा, वा। फक्त शब्द सवाल या जबाब दे। वा। ही वाघाळीरो पिल्ला छ, वाघाळीरो छेचा। वो घडिया घडेवाळोच काय? वो घडिया, घडिया। कंबार रच, कंबार एक गती रच। वो आवळाच। सरळ भाषा लागता तो। वाघेरो छे, वाघेरो पिल्ला हा शब्द काढायचा। प्रश्न डायरेक्टच कर, मग तू खासच थांबजो, तर थांबजो, थांबजो, पेलोच मग प्रश्न कर मिळू। पेलोच। पेंड हळदेरी वेले कुंवारी छोरी। ब्रह्मा विष्णु महेशेर ठाई कुंवार छोरी, वत सवाले जवाब दे। पुन्हा वाघेर पिल्ला के तो फरतो रे। काई भिया? जाजो, पछाजो, पचत मानजो। ये तीन वाते अंगत ओळखले र। तीन ब्रह्मा विष्णू ठाकी छोरी नाक छे। तू तो मन के लागो राई एवढी पाखरू दादा, त्रिभुवनी त्याचा धारा, नर नारी बाध्या पाखराचा दारा, पिंडी आणि ब्रह्मांडी अनुभवी चुकले 84 फेरा। एकेवी स्वर्गा त्या पाखराची उंची, सप्त समुद्र पा त्या पाखरानी चुंची। हे प्रमाण छोरो घेतला आणि साळ फेल किती म्हणतो। प्रमाण छ। वर भजन के, वर भजन काही कसं दे, तो 21 पायरी केती, मग 22 उचून 22। आत्ता माझी सटकली। हा। 22 स्वर्ग दाखवतो, 22 स्वर्ग। आंगळी मेलन दाखवतो। तू 21 काय किती 22 दाखव, हा ठोकन पूछू, युट्यूब पे वाचारी। हा महाराज, 21। 22 स्वर्ग। पैलवान समजीतन के बोलू मला झालं का केव? वागेरो पिल्ला करन केस। आणि प्रश्न करन केस, राई एवढी पाखरो जा, चारो कोण सुचत, पकेर कोण सुचत? हे अवलाद बघू, अवलाद। राम नाम घेता वाया कोणी गेला, ऐसा कोणी ऐकला ते लोकी। तर सांप्रदायिक म्हणजे असो, दादो। सांप्रदायिक पाणी पाणी, दुधेरो दूध होती। राम नाम जे भजाता, राम नाम। हे राम नामे याडी बाप। माय बाप आहे त्याला। जो राम नाम अक्षर आहे, त्याला आई वडील आहे। राम नामेर उत्पत्ती कोण काढो? वर याडी बाप कोण ते म्हणजे कोण तरी घेतला। तू चांगदेवनी कोण होती? आणि असे जो लोक भटके समाजावर वाटोळा होत। मन विषय समाजाबद्दल बोलेर, समाजात काहीतरी मन मार्ग दाखवेर, पण असे लोक बेळ सुटक जावं का? देरो छे, 2100 रुपया। जेन सच्चिदानंद स्वर्गस। दे, दे। मूळ स्थपेन तिसरा अध्याय। हा। वात पैलवान बातू रमेन जावत तर लंगोट बंद सोबत ले जावत। सोबत जावत। आता तो, ई तो, आता काई तुझी गाडीम जान दे। दे, दे। कोई बंडू महाराज हात लगायो छे? छे नी छे। मार जे साथीदार मार झिलकरी। हा। कोई ना केलचा बंडू महाराज, बाई लेताई समाधी फोटो बणा। बंडू महाराज एके गामे, झिलकरी एके गामे। हा। हाई वात खोट। स्वतः मार साळ छ। साळ छ मार साळ। आज मन कुठे योगा एक मन थोडासे गो बदल पडगो। बदल पडगो, थोडी अडचण आवगी तर झिलकरी आये कोनी। झिलकरी थोडी अडचण आवगी तर आये कोनी। हा। पण कुछ जेला महास्वर्ग कसा 22वा महास्वर्ग 22वा छ। आणि ते तो 10वे द्वार, 10वे द्वारे मालम छे। तो 11वा द्वार, तो 11वा द्वार। ओ ठिकाण, ओरे माई कुण रच, हा। और घर कतच एक पर्वत काई, पर्वतेरी याडी बाप कुचू। ये पाणी, पाणी का पीस? ये पाणीरी याडी बाप कुचू, याडी बाप। वा, वा। पाणी का आज एक आदम देखा रे बे, मैं तो पाणी का बीज बताओ, बीज। बताओ। ये पाणी केते तयार है तो के याडी बाप। तो राम नामेरी याडी बाप काई? हा रे। अरे काई जय श्री राम, जय श्री राम, श्री तयार किदो कोण? जय श्री तयार किदो कोण? पाणी केरकंती आयो, पाणी केरकंती आयो। बोल संत के थे। जितनी बुद्धि उतना पता, ज्यादा गाँव से आ, तुम्हारा छे ही होता। छे नी, छे। वतक, वतका करे छे। वतरा बोलो किसी। हा। बोल, बोल, बोल करे छे। तू तो एक केला गोची। जे बाईर गेली ल गेली, दुनिया गेली, वायानी दुनिया गेली। वा, वा। वर प्रमाण के मिळू शिवाजी महाराज। शिरसुटी भजी माला। ओपर फुली मार द। हा। तार गुरु केरी काई ओपर फुली मार। तुम आचो ले रे कोई, पल्ला ले रे, तुम आचो छोड़ दे रे तू। आचो, आचो बाजून से। हा, काई महाराज, हम का असली ते हमारे हितेरी वाते छ, हिराजी महाराज लखमेलो छ, युट्यूब वात झाली छ, पण हमें जितना काही लेर छ, हाउ लेतारो कोनी। तो व्याकरण तमेन कळरो कोनी। जे महाराजेर भजनेरो व्याकरण कळगो, हाउ महाराज कळगो। भजन व्याकरण व्हेंचा टकडा, भजन तो टकडा व्हेंचा। तो जीवात्मा कोनी, ते जीवात्मा याडी बाप, आत्मा, आत्मा याडी बाप। वा, वा, सॉरी। विचार केली भाई बा। अब आध्यात्मिक बसो, बाई मन क्या हा। बाई सती सदैव। हा, वो विषय समधी काय करू, सारी बंद आलो। आपण काय कर, कस करू, कपडा लाते। अरे बोलो। हा। हा। विषय आध्यात्मिक बोल, बोल, समधी। हा। बताबू तो 21 स्वर्गे, 21वा स्वर्गे नाम के दिलो तू, मान स्वर्ग 22वा के दिलो तू, शेवटी टेप तू टेप के दिलो, 21 स्वर्गे नाम भी के सकू तू। माहिती आहे, महाराजांना माहिती, पण हे बेटी। हा, बरोबर सर। हा। झलक नाही। हा, झलक कसं? ए, काय आलं रे माझोगी, अरे बाई। बाई काया नगरीमा। ये तरेगाव नगरीमा जोगी आये बाई, तरेगाव नगरीमा। ये 3.5 हातेर काया नगर छ। ये 3.5 हातेर माई काया नगरीरे माई एक जोगी छ। वो जोगी कुणसो? मारी याडी गीदेम बोली, काया नगरीमा जोगी आयो बाई, काया नगरीमा। आकाशेर झोळी काके माई छ, वाळेर लकडी हाते माई छ, वैरागी जोडा पगे माई छ, जे संत लोक छ, जे संत लोक, संत, देव, दानव, मानव, एम धरत्यात्मार फरक छ। संत म्हणजे संत छ। देव थोर म्हणावा की सद्गुरु थोर म्हणावा? देव थोर म्हणावा की सद्गुरु थोर म्हणावा? पण देवेन जर मोठो केलो सद्गुरु काई छ? सद्गुरु पाय सापडेना सो आधी आधी। हा, वा। सद्गुरु पाय हमेन देवेर ओळख पटेनी। पटेनी। देवेर मंदिर दरवाजा लाभेनी। कळेनी। पण संत के, काई? एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट में बैठा, वाह। एक राम जगत पसारा, एक राम सबसे न्यारा। सबसे न्यारा। वा, अलग छ तू। सबसे न्यारा। हा। एक राम दशरथ का बेटा। अरे सरपंच साहेब मत के तो जोड दे ना। का केरो छू? ये दशरथ ओळख पाहिजे हमेन, ओळख। का होतं? वो दशरथ ओळखणी आवगो की वो रामेर ओळख आवगो। हा। रामेर ओळख। का होतं? आवश्यक ओळख केरो। जरा कर्मेंद्रिय पाच, ज्ञानेंद्रिय पाच। हा। कर्मेंद्रिय पाच, ज्ञानेंद्रिय पाच। वा। कर्मेंद्रिय गळ्या खाली, ज्ञानेंद्रिय गळ्यावरती। असे 10 इंद्रिय छ। हा। 10 इंद्रिय ताबेम लेवाळो। हा। 10 इंद्रिय खंडन करेवाळो। हा। 10 इंद्रिय लातेम लेवाळो। ओर नाम मन छ। मन, 11व। कोनी का? हा। जे इंद्रिय छ, हा। 10 इंद्रिय छ, हाऊ दशरथ छ। का? ई 3.5 हाते जो शरीर छ, हाऊ बेटा छ। हाई। 3.5 हातेरो जे शरीर छ, हा। जे 10 इंद्रिय छ, हा। हाऊ 10 इंद्रिय म्हणजे दशरथ छ। 3.5 हातेरो जो शरीर छ, हाऊ बेटा छ। घट घट में बैठा, मी कोण, मी आत्मा, तो कोठे नाभिस्थानी। वा। नाभिस्थान बेंबीचा देठ तुटे तेव्हा सखा विठ्ठल भेटे। बेंबीर देठ कना तुटच, तमेन कळेनी वातू। बेंबीर देठ कना तुटच। हा, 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 हा। संत तो के, बेंबीचा देठ तुटे तेव्हा सखा विठ्ठल भेटे। हा, सिलसिले आजान बोलत ना। हा। हा। के कोनी काय संत महाराज? बेंबीचा देठ तुटे तेव्हा सखा विठ्ठल भेटे। भेटे। मारी याडी लोको, हा। मारी याडी, महाराज के वात भारी। याडी बापेन, याडी जन्म दच दुनिया वतावच। हा, बने। याडी जन्म दच दुनिया वतावच। दुनिया देखे नाही। मारी याडी मालम छ। पको माहित। मारी याडी पको मालम छ, मारो जे अवलाद मार पेटी जन्मेन आई छ। हा, पण आते रंगे। ओर बाप कोण छ, मारी याडी मालम छ। वा। याडी पको मालम छ, 100% याडी मालम छ। हा, बा। तो बेटान मालम छ, मारी याडी कोण बाप। वोन काय माहित महाराज? बेटा मालम छ। पण याडी माहित आहे मार बेटाच करता। हा, याडी मालम छ, मारो बेटा छ। हा, ई लुच्याच, लपंग्याच, चोटाच, हा तो याडी। राईट। महाराज, हम केतो। पण भाषा मुद्दा बरोबर। बेटा, तो तातेरा बोलत के, याडी मालम छ, मारो मालक कोण छ? ओला जन्माचा शिव, झाला माझा जीव, जीवाला चिटकली माया। वा। माया लागी, पडदा खालती माया आलो लागो, ई चश्मा, ई पडदो लागो आखीन, ई माया पडदा छ, मायात गेलो महून, काय करू रे सद्गुरु राव? मायाला माई गुता गुचुले मग पडताळ सावू मारी आखी आड। ते चश्माच, हाव काळ, हाव काळ, उकाळे फक्त होतं ताकद होती नाम सद्गुरु। महाराज, बंजारा संस्कृती बद्दल बोल। हा, बंजारा वाक्य छू। तो काय कर बंजार, वसाऊ, बापो, जन्माचा शिव झालो म्हणतो जीव, जीवनात चिटकली माया, जो याडी आणि बाप छ, जन्म देवा छ, बापू चले 12 जण वेगे छ, तो बंजारा समाजे बद्दल बोलत छ। बंजारी करते दिया।